परभाती पोरेर सेन मारवाड़ी ती जय सेवालाल। तम सोच रहे हो बाई का हसरी छ कन। म आज येर सारू हसरी छू, मन परभातीर ढेर सारी शुभकामनाएं। लक्ष्मी हेबा। म लक्ष्मी हेबा मत करो कन केरी कोनती, गलतफहमी मत रो जी। सोच लियो जी, देव धर्म पर डिग्री आई कांई का। म ई सोच री छू, धनलक्ष्मीर पूजा करो तो धन घरे माई रच, लक्ष्मी घरे माई रच, सुख शांति रच। अन अतराज कोनी तो लक्ष्मी जे घरेम वास करच कच, जे घरेम ओन पूजच कच, वो टांग तोड़ेन वो घरेती बाहर जाय नी कच। हई म सोचन केरी कोनती, हई मन के मेले जको केरी छू। घण दूर भी कोनी, हमार तांडे मज केस कि लक्ष्मी पूजा करो तो लक्ष्मी उंदुर घरे में टांग तोड़ेन बैठच कच। तो म ई विचारो कर री छू, ये जगे माई अतरा लोग गरीब छ, अतरा लाचार छ, अतरा तरसू करच ये के खाणे सारू। रईत लोग अतरा खेतारी पाछे नी, कन साला साहूकारी वेगीच कन रईत लोग आत्महत्या करलच। घण सारे रीजन छ, घण कतो घण गरीबाई हालत छ एक एक माणसेर। ये से का कोनी लक्ष्मी पूजा करते हुए से करे जको येर सारू। अगर घरेम बेसन पूजा करत तो ये से डिग्री आवच बा। ये आपण घरेम वास करच कतो पछ सेती आसान काम छ येन कमायरो, सावकार बणेरो। पछ लोग का करते कोनी विये? का रामा, रामा, रामा कन सांतुणी तावड़ेम राबते विये? का नौकरी चाकरीन जाते विये? का गाव ढोरू नाई खेतारीम राबते विये बाप दादा? हई सोच री छू म। तमार पूजा ती मारो काई लेणो देणो छी? म हई विचारो कर री छू। वैसे लक्ष्मीर घण सारे नाम छ, अतरी मालम छे मन, एक दी मालम छ, एक वरलक्ष्मी, धनलक्ष्मी, महालक्ष्मी, कुणस कुणस लक्ष्मी छ कच। ई तो वेगी धनलक्ष्मी, वरलक्ष्मी। वरलक्ष्मी कतो कुंवार कन्या, छोरीओ पूजा करच कच। वर मळणू, आचो लाइफ पार्टनर मळणू। हई कन वो पूजा करच ना, उंदुन आचो वर मळच कच। पण तम करो, तमेन मत कन केरी काव, म कुणसी पूजा कीदी काव। पण ये जगेती, ये जगे माई सेती खूबसूरत one piece life partner मन मळोस। रंग रूपे माई खूबसूरत रेणु खूबसूरत केरे नी। ओरो मन, ओर कैरेक्टर, ओर गुणा, उ द जको मान सम्मान, ई एक बेटीन चावस। वो रियली में सेती ज्यादा खूबसूरत लाइफ पार्टनर बन सकस। तो उ मार किस्मत भी शायद मन मळोस। पण अगर पूजा करेतीस लाइफ पार्टनर मळच बा, आचो वर मळच कन कतो, ये जगे माई अतरी वरदक्षिणे, अतरा हुंडा, अतरा से काई करेन देणु बेटीन दहेजे माई? उ तो पूजा करन वर मांगीच नी, उ हईस वळा ले जाणो आंगे वाळो। एक सच्चाई कूं काई, रीस घणा आवत तमेन। आजेर जमाने में, आजेर पीढ़ी में वर कु मळस मालम का? वो छोरी रो बाप सेती सावकार रेणो, वो छोरी रो बापेर मोटो बंगला रेणो, घरे मुंडा चार पांच गाड़ी रेणो, वोर कन लक्ष्मी भरपूर रेणो, तो वो बेटीन आंकी मिचन वर मळ जावस। पण ऊज बेटी खूबसूरत री, भले ही विश्व सुंदरी र कानी, पण ओर बाप गरीब रो, कतो काई न काई नेवना करन वो रिश्ता टूट जावस। अन ई हकीकत छ, सच्चाई छ। सच्चाई ती मुंडो फेरेती कनाई जो सच छ, वो झूठ वे जायनी, वो लबाड़ी वे जायनी। सासी हमेशा घण कड़ी लाग। ई आजेर हकीकत छ। बेटी उंदुन केरी छू, तम मेहनत करो, तम पढ़ाई में आची रो, तम खुद तमा टांगे पर हुबरो, वर झक मारन आन ले जास तमेन। पूजा पाती करेती वर मळ जाव तो हर एक बेटी वरदक्षिणे सारू मा बापेर हातेती वरदक्षिणे वेनी कन घरेम बेट रेती कोनी। वरदक्षिणे वेनी कन साला सुला काढन फेडेर वेनी कन मा बाप आत्महत्या करलेरेच। अन बेटी उंदुन वळायेर वेनी कन केन बेटी उंदुन गर्भकोशा माई मार नाकरेस। बेटी उंदुन जन्म ले देरे कोनती। अगर पूजा करन बेटी उंदुन वर मळ जातो अन वो अतरा आसानीती वळा ले जाते आंगे वाळ कन कतो, ये जगे माई कनाई भी बेटीरो हत्याज वेतो कोनी। अन बगर मेहनत करेर ई लक्ष्मी घरेन आवच कन कतो, हर एक लोक घरेती टांग भार काढते कोनी। हनु मन अंसारीच। तमार कुणसी भी लक्ष्मीती तम पूजा कर सको छो, मन काई ऑब्जेक्शन छे, म हॅपी छु। मार कामेवाळो पर काम करेच, म जारी छु। जय सेवालाल।